जा सै। हेलो। हेलो। हाँ सुनीता। राम राम माँ। राम राम बेटी, ठीक सै बेटी? माँ के ठीक सूं, तन्नै इसे घर में ब्याह दी ना, जो ठीक रहण जोगी छोड़े ना राखी नै। सारा घर का काम करवावैं जाड्डा का मैं। के बताऊं, मेरी तो जान आफत में आगी। मन्नै तो गलती कर दी सब तै बड्डी। अलबत्त घणी बड्डी गलती तो या न्यू हो रही है, अक जिस घर में लुगाई नहीं हो ना, उस घर में बेटी देणी कोनी चाहिए। इब इसा ए तो तेरा यो लोगड़ा हो गया, अर इसा ए हो गया तेरा सुसरा। माँ, चाहे कितना ही काम कर लियो, इनका कोई गुण शान कोन्या। घेर में कितना गोबर करे हैं, फिर सारा मेरे पर गिरवावैं वे। बाण, चल तू छोड़ सारी बातां नै, मन्नै आणा पड़ेगा। आणा कोनी माँ, आए जा। माँ, उठ जाणा। चल ठीक सै। रहने दे। छोरी समझा दे। अरे तू बावळा है के? अगली रिंगण लाग रही है, बता। माँ, घर में छोटी मोटी बात तो होती रहा करे। होती रहा करे, एक आधी बर का होया करे, न्यू ना होया करे। अब तीसरे दिन का खाड़ा बणा राख्या उननै तो, छोरी की बिरान माटी कर राखी है। माँ, छोरी बोली कोनी सै, ठीक सै, दोनों बड़ की बात सुन के फिर बात कही है। बाण है वा तेरी, दुश्मन कोन्या। माँ, हम दुश्मन कोनी बताते, हम बस इतनी कहवां कि अगर सासरे में थोड़ी बहुत अनबन हो जा, तो बीच में जाके नहीं पड़ा करते। अपणा बाळक नै कह देने कि कोई बात ना बेटी, हो जा है। आरजू, तू तो चुप रहा कर बेटी। बाळक नै, तू तो बोल्या ना कर घणी, ठीक सै? मन्नै देखणा है, बेटी मेरी है ना वा। बाळक नै समझावांगे ना, जित समझ में आओगी उसकै, ठीक सै? अर तै मेर लेगी ना, उसका घर उजड़ जाएगा। मैं जाके आप समझा आऊंगी। और जो किमे होगा ना, उसनै मैं अपणा आप तो आप क्यूकर चले जाओगे, नै गेले लेके जाइयो बेटा। के करेगा जी, गेला शेर बट्टा है। कुत्ता डाल करने मैं चले जाऊंगा, के बात है? के जरूरी है? माँ। अपणा काम खुंडेगा। मैं ठा लिए ना हूँ, बता, मैं हो आऊंगी और देख आऊंगी उसका। अच्छा कोन लागे? जब ये घर नै सै तो गेल्या लेके जाओ ना, बेटा है तो धाक तो गेल्या लेके जाओ अपणा नै। एकले जाण में के फायदा है? के अच्छा लागेगा और के भूंडा लागेगा, मन्नै बहुत अच्छी तरियां बेरा है। तू मेरा पैदा ना हो रही। रहने दे, तू ना बोल। ठीक है ना? माँ, देख, मैं हाथ जोड़ूं हूँ, मन्नै जाण दे। मैं हाथ जोड़ूं हूँ, मन्नै जाण दे। तुम दोनों चले जाओ ना। जा। कोन मानै है ना, मन्नै लेके जा। पैसे ले खड़ कर। तैं काढ ले माँ। अरे चुप हो जा ना। तैं काढ ले माँ, तैं न्यू कर ले माँ। किमे करणा ना धरणा ना। कुत्ता किते का। बैग ल्या दिया, ल्यो। बैग ले जियो गेल्या, जरूरी के बेरा की जरूरत पड़ जाए। और संभाल लिए। ठीक सै। देखूं के कुछ कार्रवाई करण लाग रहे हैं। सूट तो बदल जांदे। भूंडा है, गोबर लाग रहा है, हैं? रिश्तेदारी में। फिर रिश्तेदारी में मेरा ब्याह होगा उड़ै। रिश्तेदारी में। कसर तो माँ थम भी ना घालते। अगर बेटी काम कर दे है तो दुखावै है, अर बहू की बात बात पर बेइज्जती कर दे हो। जब एक बार भी न्यू ना सोचते कि इसके भी परिवार है या इसके भी घर के मेरे लेके हंस के। खैर, क्या ना बताणी मन्नै तो, बेरा घर उजड़ जा इन छोटी छोटी बातां तै। या देख, टोपी भी आड़ै छोड़ गया, लिया हो सै, पैर हाथ कोनी, पीसे खराब करण तै सै बस मतलब, और किम्मे कोनी। बापू। हाँ बेटा। रोटी खा ली? अरे कड़ै रोटी खा ली भाई। के बात है? अरे वा सुनीता आपकी माँ सेती बेरा कोनी, 2-2 घंटे बतलाई जा सै। न्यू कोनी, मैं भूखा बैठा रहूं सूं। तो बाबू, माँ सेती पूरे दिन थोड़ी बतलांदी होगी, काम करके ही बात करती होगी। बेरा कोनी बेटा, कान कै फोन लाग्या रह सै, किसे टाइम देख ले चाहे। बाबू, मेरी माँ तै बात ना करूंगी तो और के पड़ोसी तै बात करूंगी के जाके नै? इब घर नै तो सासू सै कोनी राजी खुशी बतलाण नै, फोन पे ही तो बात करी है, के बात भी ना कर सकती के मैं? बेटा देख ले, मैं न्यू कोनी कहंदा फोन पे बात ना करो, फिर घर की छोटी छोटी सारी बात थोड़ी बताया करे सै। मैं दूरी पे ले जाऊं, किस तै बतलाऊंगी? तू बाहर चल्या जा, कर ले अगली माँ तै बात, तो के दिक्कत है? बाबू, क्यों भाठा भिड़ाई आले काम करया करो? सारे दिन फोन पे बात कोना करती मैं, और राजी खुशी तो अपनी माँ तै बात करूंगी मैं, पर थारी तरियां कोनी कि बेटा आगै सिखा दो। इसतै बढ़िया तो सासू ठीक है, कम से कम घर तो बस्या बसाया रहण दे हैं, तम तो लुगाइयां भी माफ कर रहे हो। बेटी, मैं तो तेरी भलाई की कहूँ सूं, देख बात करण में के नाटूं सूं भाई, कर ली 5-4 मिनट बात कर ली दिन में सांझ के, तो बेटी सवेरे भी, दोपहर भी, सांझ भी, इतनी के बात होगी? रहण दे बाबू, झूठ थोड़ी सी कम बोल्या करो। 24 घंटे फोन पे कोना लागी रहती मैं, घर का काम करूँ हूँ, वो कोना दिखता के थमने? एक बार भी थारे मुंह म्ह तै न्यू ना लिकड़ता कि बहू इतना घर का काम करे है। बेटी। मैं हर जब फोन ना अड़ाता बीच में, फोन पे बात करे, फोन पे बात करे है। चिल्लाओ क्यों तू बाबू? तो बाबू की बात देख लो ना थम, बाबू ने ना कहते किमे। कह तो ली, तो काम करके बात कर ले, तन्नै बातें करनी तो पहले काम कर ले, रोटी दे दे, फिर कर ले बात को ना। काम कर राख्या मन्नै, रोटी भी बना राखी है। जब पूछण गई ना बैठक में, जब तो न्यू बोला, बेटा मन्नै तो भूख कोन्या। अरे इब न्यू कह, मन्नै भूखा मार राख्या, मैं रोटी ना खाता इब। बेटी, तू बाळक सै, तमनै ज्ञान कोनी, अर मन्नै तो दुनियादारी देख राखी सै। मैं जो बात कहूँ ना, वा सही कहूँ सूं। ये जो रोज फोन चालै है ना, इननै तो बिघन कर राखे सै। देखूं सूं मैं घरां में, पड़ोसियां के, गाम में रोले भी हों सै, अर भाई बहू चली भी जा सै, घर का ऊट मटीला हो जा सै। तो थम के कहणा चाहो हो? अक मैं यो घर छोड़ के चली जाऊंगी, घर का ऊट मटीला हो जाएगा, यो बाबू बहम है थारै। बेटी, के बताऊं तन्नै, इब तू समझै तो आज कोनी बात नै। कोनी समझाया कि ना समझ, मैं टाल कर दूंगी मेरी माँ तै फोन पर बात करण की, मैं लुगाइयां धोरै चली जाया करूंगी, उड़ै भी ना बैठण दियो मन्नै बाहर। बेटी, मन्नै देख नू घणा तू एक काम कर, ऊंचा बोल रहा सै, तू समझा अपनी गलती ना दिखती। ये समझ, मैं तो जाऊं। कोई ना बेटा, देख आराम तै है ना बता दिए। अक बाबू कह ना, वा सही है कह, राह की बात को बेटा, मेरे के दुश्मन सो थम? मैं तो नू सोचूं मेरा बेटा बहू सुख तै रह, और कौन सै मेरा बता। सारी ढाल। हाँ, बता दिए, तू रोटी खा ले। ना, मैं जाऊं, खा ली रोटी। अरे भाई, जाडा कसूता हो रहा है, किमे तू तो ओढ़ भी कोनी रहा। बुआ जी, कोट पहन रखा। अरे कोट में के जाडा उठै है। ले भाई, न्याल कर दिए रे, तन्नै तो घर के धोरै तार दी, इन जाडा का मैं मुश्किल हो जा मन्नै तो। कोई ना बुआ जी, मैं जाऊँ, मैं छोड़ दूँगा। तेरी माँ ठीक सै के? हाँ, सब ठीक है। चलो भाई, राम राम दिए तेरी माँ नै मेरी। ठीक है बुआ जी। ले भाई, गरम गरम चाय पीऊंगी जाके भाभी के हाथ की, जिब जाडा उतरेगा। ओहो, ये बाबा, राम राम। ओहो। भाभी, राम राम। राम राम, राम राम। के बात, क्यूकर भाजण पड़ रही है? ले पकड़ झोला। बैग तो तू रख, मन्नै छोरी कै जाणा है, गई अर आई। के बात भाभी, इसा के काम आ गया? छोरी कै जाणा है, गई अर आई। के बताऊं, छोरी के ज्यान नै घणा ए साका कर राख्या है। अर कई बार फोन आ लिए, अर फोनां पे भी समझा लिए, सुधरते कोन्या। एक बार जा आऊं हूँ, देख आऊं उनकी तलो तार, अर पाछै बताऊंगी तन्नै आकै नै। भाभी, घरां में न्यू होया करै छोटी मोटी, कदे धणी बीर की हो जा, कदे सुसरा बहू की हो जा, कदे सासू बहू की हो जा, कदे दुरानी जिठानी। रोशनी, तू आई है ना, भीतर जा, चा पाणी पी ले। मेरी छोरी है, पेट पाड़ के जाम राखी है, बगा कोन्या राखी अर ना बेच राखी। एक बार तो जाऊंगी अर उनकी है ना इसी तिसी करके आऊंगी। ए भाभी। ओ घणा और रांडा मलंगा हांडै है ना। छो ना ठाइए, आराम तै समझाइए, कोई बात कोनी, घर बसाया करै, उजाड़्या नी करै। अच्छा, ठीक सै, देख लूंगी मैं जी जो करणा। न्यू करिए, अर जो है भीतर चा पाणी बनवा लिए इतना। इब आ जा हूँ। सै भाभी, देख तो, कदे लुगाई की जात सै उस आदमी के गळ में घल जा। अर छोरी के सासरे न्यू हो जा करै, कह सुण। पर भाभी है भाई, गरम दिमाग की, हमनै भी बेरा है। राम राम बुआ। ए राम राम, राम राम। ठीक सो के? ठीक सो। जाडा चढ़ रह्या सै बेटी। अच्छा, बढ़िया सी चाय बनाऊंगी, सारा जाडा उतर जाएगा। ये चाय तो पीवांगी। न्यू बता। हाँ। वा भाभी क्यूकर जा थी भाजी? वो आपनै तो बेरा है, सुनीता के थोड़ी सी छोटी सी बात होंदे के साथ वा फोन कर दे है, अर फोन करते माँ भाज ले है। मन्नै हजार बार समझा ली के माँ, सासरे में तो छोटी मोटी बात होती रह्या करै, हर बार बैग ठा के तो नहीं जाणा चाहिए ना। मन्नै तो कोनी। ए बेटी, वा के किसे की मान्या करै, मैं भी न्यू कहूँ थी। अक घरां में होंदी रह्या करै छोटी मोटी। न्यू बता, थारी के सासू बुआ की होंदी कोनी? पर उसके बेबे लाडली छोरी सै वा, न्यू बोली पेट पाड़ के जाम राखी सै। मखा कोई बात ना, मैं तो जांदी नै न्यू कहा कि तू समझा के आइए, घणा छो ना ठाइए। फिर भी बुआ, माँ नै अपणी छोरी पेट पाड़ के जाम राखी, बहू के ऊपर तो पड़ रही है, बहू भी न्यू ही पैदा हो रही है। अर रही बात मेरी, तो छोटी मोटी बात तो मेरे साथ भी बहुत होवै है, लेकिन मैं तो घर के हाथ कदे फोन करके ना बताती। ए बेटी, बताणा भी नी चाहिए, न्यू तो घर उजड़ै है। हाँ, तो छोटी मोटी बात सासरा आली पीर में बता दे ना, अर फेर माया का तन्नै बेरा ही इसा ए मन हो सै। सुनीता के पेट में खाया पिया कोनी पचता, वा भी फोन करके बता दे के आज यो खाया है, यो बनाया है, बात तो कड़ै पचै थी। गलती तो सै उसकी, घर में सौ बात हो, अर फेर वो बूढ़ा आदमी सै, उसनै तो वाहे दिखे है बेटी तो और बहू तो। वाहे तो भी इज्जत करनी चाहिए ससुरा की, फेर करती तो कोन्या इज्जत। कोई बात ना बेटी, कह्या तो सै, के बेरा समझा के आ जाएगी। कोई बात कोनी, आप आ जाओ, मैं चाय पाणी बना दूँ, चाय पी लो, फिर मैं सुलटाऊंगी बुआ जी। या तड़के तड़के के करण आगी रे बुआ, घाम भी ना लिकड़न दिया इसनै तो। चाल्या जांता ना जाए रे का जाडे में। अरे, अरे मारैगा रे तू तो। राम राम आंटी। अरे राम राम। अरे कित जा है? आंटी, थम कित जाओ इसे जाडे में? और ठीक सो के? हाँ, ठीक ठाक बेटा। मैं तो कित जाए थी? ले भाई, जा। ले जा भाई, ले जा कन। हाँ, तू जा। ओ छोरी नै दुखी करण लाग रहे सैं। तीन चार बार फोन आ लिया। अर भाई, अच्छा। छोरी रोवै थी। आज मखा एक बार हो आऊं। फिर आज पैदल पैदल कुकर, कोई गाड़ी साधन, मेरे धोरै फोन कर ले और मैं आ जाऊं। और ये तो चोखा मन्नै मिल गए थम, मैं तो आड़ै बुकिंग छोड़ण आया था एक। अरे बेटा, मन्नै तो न्यू सोची बस में चली जाइए, तड़कै भतेरे व्हीकल चाल रहे हैं, पर न्यू के बेरा था अक अड्डे तै भी किमे ना पावैगा। तो आंटी, मैं चाल पड़ूंगा आपके गेली। आपकी गाड़ी रही, बताओ, देखो, सारी हाण मन्नै आप बुकिंग खातर बुलाओ, भाई गाड़ी लेके आ जाओ, उड़ै जाणा, उड़ै जाणा। अर आज जरूरी काम जाणा है, तो मन्नै पूछदे कोनी। एक काम करो, थम बैठो, लाग जा 200-400 का तेल पाणी और। अरे, चली जाएंगी संदीप। सीएनजी में सै गाड़ी, कोनी इतना खर्चा लागे। अच्छा, बैठो। चल भाई। और मैं चाल पड़ूंगा गेली। चल ठीक सै बेटा, भगवान भली करै तेरी, हैं? तेरे बाळकां की जिंदगी लावै। आंटी, किसके बाळक राजी हों, देवे तो माँ बाप ए सैं। अर फिर दूसरी बात, ब्याह कोनी हो रहा मेरा। अच्छा, नहीं होया सै के? हाँ। अरे फिर भी के बात होगी, बड्डा आदमी तो आशीर्वाद दे दे, वो है बढ़िया, हो जाएगा मेरे बेटे का ब्याह। बता, ब्याह की कोई बड्डी बात सै? अरे ब्याह की बड्डी बात कोनी, मैं तो बताऊं आंटी। और सुनो, किसी भी जरूरत हो ना, थारे बेटे नै याद करया करो। ठीक सै बेटा, आण की तो दीपक भी कह था, न्यू कह था मैं चाल पड़ूंगा गेल्या। फिर मन्नै न्यू सोची, अपणा काम छोड़ देगा। जब एक आदमी तै काम चालै है तो सारा कुणबा जाणा के ठीक सै। अरे तू हो गया गेल्या, छोरी घणी दुखी कर राखी है भाई। कोई ना, ल्यावांगे, न्यू कुकर छोरी नै दुखी कर दें, ब्याह राखी, बेच थोड़ी राखी सै। अर फिर आंटी, वो कह्या करै, एक तै भले दो, भाई अगले बेरा ना बोलण दे, बोलण दे, अर मर्द माणस गेली हो ना, तो दबाव सै। न्यू तो सही भाई, मर्द माणस का फर्क तो होए सै। फिर मन्नै भी न्यू सोची, मखा दीपक का के करूंगी, अपणा काम खुंडेगा। यो तो तू मिल गया तो तू चाल पड़या, ना तो भाई हेमलता नै तो एकली नै गढ़ जीतणा पड़ै। ठीक सै आंटी, टेंशन ना ले, मैं रहा तेरे गेली, अर सुलझेड़ा करके आवांगे, ठीक सै? चलो। आजा बेटा। यो ए घर सै के आंटी? यो है सर। या खड़ी सुनीता। सुनीता तो। बेटी। दाऊ आगी माँ। हाँ, कत्ती सही थे। ठीक सै सुनीता तू? ठीक हूँ। लिया आया था संदीप, न्यू बोला गाड़ी में ले चालूंगा, क्यों दुखी होवै? कित सै वै? कित सै तेरा ससुर, कित सै रे? आड़ै है घर नहीं। पर बुलाओ बुढ़ंगण नै। रुक जाओ, आराम तै बात कर लियो। आराम तै क्यां नै करणी है? पगला बोल। तू, हैं? मेरा तो उड़ै तै आड़ै तै जी लिकड़न नै हो रहा था, तू न्यू कह आराम तै बात कर लिए। माँ, छोटी मोटी बात हो है ना, वो घर ना बैठ के सुलझ जा ना तो ही ठीक है। एक बार प्यार तै समझा दिए, फिर प्यार तै समझाया तो ना मानै ना, फिर तेरा जो जी करै ना वो कर लिए। सै कित? चल बैठे, चा पाणी पी, फिर समझा दूं। अरे चा पाणी किसकी आंटी, उन्नै बुला ले ना। चल माँ। बात कर ले पहली, पाछै चा पाणी पीवांगे। माँ। ओ चौधरी, राम राम। और ये तेरी राम राम है, न्यू बता दे, चाहवै के है, हैं? अरे जी, आप आए सो, चा पाणी पियो, और न्यू झुंझल में क्यों रहे हो? ना चा पाणी किसी सै, जिब या दुखी सै तो किसी चा पाणी? क्यां की दुखी है जी, हम तो इसनै हाँ की ना ए कोनी कहां। बोल। हाय बेटी। अरे ये पागल है, फोन पर रोण लाग रही छोरी, दिन रात एक कर राखी इसनै, हैं? बिना बात कह दिया, थारा नाम ले दिया, डट जन्म करण लाग रही बात है। ये बात तो मानै ए कोन्या। एक बार प्यार तै समझा के देख तो ले, मन्नै न्यू ना कही तू आंदे लड़ाई करण लाग जाइए, एक बार आराम तै। बेबे, ये प्यार तै मानण आले बंदे कोनी लागते मन्नै, ठीक है? चौधरण, इसा के कसूर कर दिया हमनै जो आप इतनी गुस्से में हो रही सो? कसूर तो हो रहा है, हैं? नी इतना इतना काम करवाया करै के, मेरे तै तो आंटी नै बताई सै, न्यू ले भाई छोरी घणी दुखी सै, मैं मखा जिब मैं गेली आया ना, एकली आवै थी। बहुत है ना, प्यार प्रेम तै पाल राखी है, कदे डिकड़ा कोनी ठाण दिया घरां, अर आड़ै इतने डांगरां का या गोबर गेरै है, या झाड़ू काढै इतने बड्डे घर में, के बात है? बाबू बेटा तम थारे हाथ घिस जाएंगे, थोड़ा करवा दोगे तो अच्छा, लाग के। या बात सै काम आली। चौधरी, न्यू कहा करै, काम तै है ना माणस माड़ा कोनी होया करै सै, अर मोड्यां के कोनी होया करै काम। तू करया करै ना फिर। घर बसा राख्या सै। माड़ा ना होता तो तू करया करै। मेरी छोरी क्यां तै दुखी कर राखी है तन्नै? मन्नै जो भी काम बताओ ना, कोई सब्जी ल्याणी, दुकान पर सामान ल्याणा, कोई बाहर भीतर का काम मैं सारे करूँ सूं, कदे नाटदा हूँ तो बताओ जी। हिसाब तो यो लागै सै के बढ़िया दूध अर बढ़िया गूंद ले है, जिबे लाल हो रहा है, अर वो देख बिचारी उसका क्या हाल कर राख्या है, अर तै तो ठाडा है दाऊ, किसके काम करता होगा? ये सब्जी ल्याण का काम, काम कोनी होंदा, डांगरां का काम मर्द माणस करया करै, ना कि लुगाई। अरे संदीप, इसतै क्यों कह है? मन्नै तो इसा वो बटेऊ लागै है, वो क्या दिन का हो तो छोरी दुखी ए ना हो है। अरे वो क्या दिन का हो तो घर ना पावर है, उन्नै न्यू बेरा है भाई मेरी सासू आवै के नहीं। अरे बड्डा आदमी तै घर में जो बड्डा हो ना, उसतै बात करया करै, पर बड्डी भी अड़ै कित्ते तै कोनी। ए है ना, अड़ै रह ली भतेरी, न्यू काम चालै कोन्या, अपणा बिस्तरा बांध दे और चलती हो ले मेरी गेल्या। चौधरी नै, के कहण लाग रहे सो? के करण लाग रही? तम तो बड्डी स्याणी सो, इसकी माँ सो, माँ तो बेटियां घर बसाया करे है। एक बात बताऊं, चोखा माँ आगी, इसका भाई कोन्या आया ना, वो आ जाए ना, तो आड़ै है ना, तन्ने लेणे के देणे पड़ जाए, समझ गया? चौधरण, स्याणी बात करया करे हैं, बावली बात ना करो। घर ना चालण वाली कौन सी बात होगी? मन्ने नू ना कही थी कि तू मन्ने गैल ले चालिए, मन्ने नू कही थी समझा दिए। तू पागल है के? इन म्ह रहवेगी? तो मार घर। इनकी बोल चाल देखी है तन्ने? अच्छा चौधरण, तेरी कौन सी बोल चाल जा अच्छी सै? बाबू, आराम तै बोल ले ना। ना, क्या आराम तै बोल ले? ना। मैं हाथ जोड़न लाग रहा सूं, समझाण लाग रहा सूं। ना, एक बात बता ने, तो न्यू कह मेरी बेटी काम करेगी और आड़ै क्या आरती तारा, काम तो करेगी। समझ गया? हाँ। तो ठीक सै। हाँ। आंटी, ले चल। जा, ले जा। हाँ, ले जा। चल, आगे करे। कोनी चाहिए हमने इसी बन्नो। हाँ। आप वाली तो सै कोनी, वा मारी सी, मरगी नू बेरा कोनी। और बेटे कारी उसने हूँ को। अरे वो तो कोई मर जा, तू अमर सै के, तू भी मरेगा और या भी मरेगी। मरा कोन करे तेरे बरगे। हाँ। दुखी करे करे दूसरे ने। मैं हाथ जोड़न लाग रहा सूं, सिर पे चढ़ जा। हाथ जोड़ा है तो क्या एहसान करा है? हाँ, एहसान करे। चोरी है, दे रखी है, बेच कोन रखी तेरा। हाँ, ना ले जा तू। हाँ, ले जाएंगी। हाँ। सौ बार ले। सारे भर के सौ आओ सैं। चल बेटी। और रिश्तेदारी वाला मतलब है कोनी आड़ै के दोस्त दिखाओ हैं। दिखाऊंगी। कोनी दिखाओगी। अब तीन पांच ना करी, ना जड़ में पा पिटा। तेरा शर्म लग गई ना, आप डट जाएगी। यो। हाँ। देख। और के? आइए रे। अरे ठीक सै, मेरे घर आ रहे हो। तन्ने तो बता दूं तो हमने। इमन को काम कोन्या। मैं थारे गंदे आदमी के आऊं, पां भी को। तेरा एरा बांध दूंगी। और कोई मेरा छोरा ना। अरे तू डटे, डट तू। हाँ, डटे। हाँ, ले, इन बुढ़िया के छोटे थी। जे मानू को सुन लुगाई, जो कितनी बोलण लाग रही सै, शर्म ना लिहाज ने, बेहुदी बेकार। अरे बहुत बेकार रिश्तेदारी है। रिश्तेदारी के देखी तुमने? के देखी, बस दबे रखी है छोरी। मैं तो नू ही रवा, माँ मेरे गैल भी नू ही लड़ा है। हाँ, तो फिर भी तू चलण तै नाटै है, बेहुदी। बैठ गाड़ी में। घर उजाड़या। बैठो। वो बात हुई या? नहीं, इन तै घटिया रिश्तेदार मन्ने धरती पे कोन देखे। अरे, मैं भुगत रही सूं भाई। ठीक है। मैं तो नू सोचूं थी, चल माँ आ जाएगी, तो प्यार तै समझा देगी, मान जाएगी, पर यो तो सर पे कहीं खेल गया। समझाण वाले काम में ना कर रहा यो। क्यूकर बोला था? हैं? मेरी की इज्जत राखी, के इस छोरे की इज्जत राखी? यो बेचारा अपना काम छोड़ के आ रहा है। ए बेटा, इसने कहूँ सूं संदीप ने। हाँ काकी, यो बैग तारियो। हाँ। और वो छोरी का शॉल तार लिया के? तार लिया। ओ, न्यू कहूँ थी। हाँ। पैसे उस धोरै, ये रवा राखे, पैसा को जिक्रा कोनी, ठीक सै? ठीक सै। अरे, अब काम भी आया करे माणस न माणस के, तन्ने के मैं फोन करके बुकिंग खातर बुलाया था। ए बेटा, चोखा तेरा भला हो, तू गैल चाल पड़्या, ना तो एकली लुगाई ने देख के तो वो मेरे सिर पर चढ़ जाए। देखा नी, इब क्यूकर बोलण लाग रहा था। ठीक सै, किमे बात कोनी, जो हो गया सो हो गया। इब भीतर ने ले जाओ सुनीता ने, चा पाणी प्याओ। मैं जा, मैं जा हूँ, लेट हो रहा हूँ पहले ए। चल। ठीक सै? ठीक सै बेटा। फोन कर दियो, किसी जरूरत हो मेरे धोरै पहले फोन करया करो। अच्छी बात। तावळा चक्कर मार लिया इबके। अरे भाई, बस न्यू है, जी करे ना, जब मिलण आ जा और आंदा जांदा रहे आदमी, वही। चल, तावळी चल। ठीक सै। माँ, राम राम। बुआ, राम राम। सुनीता। अरे जा ना, कुर्सी ठा ल्या ना, जा। बैठ जा भाभी। एक तो मैं चाणचक नू सुनीता लेके आने का के मतलब? और के करूँ तै, के अपने भाइयां ना रहूं, हैं? भाभी। उछल उछल पड़ा था, प्यार तै समझाया, मान्या कोन्या, न्यू बोला ले जा, इसी छोरी की तरीके हमने जरूरत भी ना है। यार न्यू थोड़ी लिया करे भाभी, मेरी और तेरे ननदेव की केरा कै बार लड़ाई हो जाए, मैं तो ना तो न्यू फोन करके बताऊं कि हमारा झगड़ा हो गया और ना रूस के आऊं। तो बुआ, मेरी माँ ने बतेरा समझाया, पर मान्या तो कोनी मेरा ससुरा, स्यामी बोलण लग गया, फिर और के करा बेचारी। बेटी, अपना घर बचाण खातर के बेरा के के करना पड़ जाए, कई चीज ना चाहते हुए भी करे है। ए बेर, तू तो हो री है बूढ़ी डांड, और या सब जवान बालक है। न्यू बता दे, लड़ाई झगड़ा होगा, हैं? तो कोई तो मेरे लेणिया हो, बटे उस तै फालतू, सुसरा उस तै फालतू, और वो एक जणा तो पाया ए कोन्या, ना तो पां पै पां धर के पाड़ के आऊं बटेऊ ने तो मैं। बस भाभी, छो ने माड़ा हाथ कम राख्या कर। मन्ने बेरा है तू छोली सै। मैं छोली सूं, तमने मेरा छो दिख जा, तमने न्यू ना दिखता अक बेटी के लेके कहानी होण लाग रही है। भाभी, क्यों करया फोन तेरी माँ दे? क्या जना करे? बुआ, मन्ने तो न्यू सोची थी माँ आ जाएगी, समझा देगी, पर मन्ने की बेरा था कि माँ मन्ने गैल ले जाएगी। फिर? घर उजड़ गया ना। के उजड़ गया? बुआ, अकल लग जाएगी उनकै भी, आ जाएंगे। तै आई सै, ठीक सै, माँ नै तो नाट जा, तो कोनी लेके आवा। अर माँ, तै गई थी समझाण खातर। घर सै भाई मेरा, अर इतना मैं जीऊं सूं ना, इतना छोरी तै किमे कहने की जरूरत ना है। भाभी। जब थारा राज आओ ना, जब बेशक ना बाड़ियो। घर इसे का सै, म्हारा कोन्या। फिर तू बोल, कम तै कम कोई चीज ना दे सकता, तब बात तो गुड़ बरगी कर दिया करे। ए भाभी, कोई बात नहीं। फैसला ठीक सै क्यों? 2-4 दिन में छोह ढीला हो जा जी, फोन कर दिए, बटेऊ ले जाएगा। क्या तो कर दूं, बाहर पड़ी है, उनकी कति कोढ़ काढ़ दूंगी। भाभी, घी में अर धी में बांस आण लाग जाया करे, थोड़े दिन अच्छी लाग्या करे। तू न्यू चाह है के अक तड़कै बाहण भाइयां की भी लड़ाई हो और भाभी नणदां की भी लड़ाई हो, थोड़े दिन। घणे आगे की पाल ना बांधै फिर, ठीक सै ना? ना तो मैं तमनै आंतिया नै खणसाया करूं और ना मैं अपनी छोरी बाबत सुण्या करूं, ठीक सै? मन्नै मेरे हिसाब तै काम कर लेण द्यो, बीच में बोलण की किसे की जरूरत नहीं है। बुआ बुआ करण की छोड़ दे, जाकर नै कह दे तेरी बहू नै, चाय पाणी बणा देगी किमे। लाग रहा बहू बहू बुआ बुआ करण। बणा देगी वा तो माँ, तो तन्नै काम करया ना, वो अच्छा ना करया। आ सोच समझ के करा रै तो ठीक रहा रै। चल, खेल ले। करण लाग रही सै। हाँ। छोरियां करूँ तो आड़ा तै। भाभी, मैं तो यो बताओ, मन्नै गलत के घर। ए फिर, और के बतला ले, अक बात तो सब पड़गी। ए बुआ, तू चिंता ना करे, इतना ना है सबर उनका, 2-3 दिन में आ जाएंगे, देखी लेण नै। बेरा तो पट्टण दे, 2-4 दिन बणा के खावांगे, अक लुगाई का के घर वास्ता हो है। और काम करेंगे जब आपै अकल ठिकाणै आ जाएगी, घर का काम इतना होया करे। हाँ, इन्हां न्यू के बेरा तेरी बुआ नै टाट धोली कर ली, अक्कल इसमें इब तई भी कोन्या भोडा जितनी। कोई बात नहीं। ना माँ, मैं अच्छी इतनी लागूं बुआ नै जब। हाँ, अच्छी लागे, जा, उन्नै कह दे तेरी भाभी नै के बणा लेगी चा पाणी। अच्छा, अड़ै है के? जाऊं। और के, अपणे घरां जाए थी वा, उन्नै कोई ना उठता। अड़ै ए भाभी। कदे राम के बंदे न्यू भी नहीं, कदे बार सै, त्योहार सै, कदे दुख सै, कदे सुख, कदे नहीं आके झांकै। भाभी, बेटी बहू ठिकाणा अच्छी होया करे, अपणा घर अपणी बहू सै ना, बढ़िया है। वो तो जाणा आणा भी होया करे किमे, इसी के ब्याह का टोर दे कती। रहण दे, फिर तेरा काम ना चलेगा। ठीक है, और आजकल वाली छोरियां का जी ना लागे बहुआं बिना। समझै ही कोनी तू तो। बेरा ना के ना हो आजकल तो, आजकल के मन्ने ढाल की दुनिया चल रही है, क्यों? तो पा गया के? हाँ, पा तो है, यो तो मूस रहा है बाबू। अरे मूस के, ये तो ले जाणा पड़ेगा, लुहारा में ठीक करवाणा पड़ेगा। फिर बेटा इसनै तो छोड़ियो, तो मैं करवा ल्यूंगा। हाँ, बता। तू एक बात सुन, बोड़िया नै जाके लिया भाई। बाबू, उनके पैर पड़े। अगले नै कोनी दिखती। एक बात बता नै, इतनी बेइज्जती करके गए, आए, आराम तै बतला सके थे वे। अरे कोई बात कोनी, उनका दिमाग उनकै धोरै, अपणा दिमाग अपणै धोरै। अरे भाई वा तेरी सासू तेज बोल पड़ी, मेरै भी गुस्सा उठ गया, अबली काम कोनी करै। अरे काम तो बेटा करणा ही पड़ेगा घर में। काम ना करे तो करा के लिया के उसका? बताओ ना, किसी सिस्टम जड़वाण खातर भाई ब्याह था छोरा, नू कहता, अक हमनै भाई टूक मिल जा दो टाइम, और भाई सेवा पाणी हो जा, वो नू कह म्हारा हाथ कोनी लाओ, लिकड़ा कोनी ठाया, फलाणा कोनी ठाया, फालतू बात, चाह पाणी नै को राम रमी नै आके बैठे भी कोनी। माँ बेटी दोनों एक सी बाबू, ना तो उसका ही मन करदा काम करणा, अर ना अगली नै दिखता, छोरी का घर बसाणा कोनी बस। मन्नै तो वो सारे घर आले इसे लागे, इसे तो तेरी सासू सै, अर एक वो टिंगर कौण आ रहा था गेली, मैं उसनै जाणदा कोनी, वो उसतै भी घणा बोलण लग रहा था। टिंगर कौण था बापू? दीपक पाओगा? अरे दीपक कोनी था, दीपक नै तो मैं जाणू सूं। और ये था, कौण था, काला मुराड़। और कौण था बाबू गैल? अरे होगा कोई कुआं में पड़ो। तू कह तो बाबू जा आऊंगा एक बार, पर घणे हाथ पाथ जोड़े ना जा, देख मेरे पे बेटा भी। नू सै, देख थोड़ी बहुत कहा सुणी हो जाया करे सै, फिर नू है ना उसकी गांठ बांध लिया ना, तो नू के काम चलेगा। ये बता, तू तो ड्यूटी पे चल्या जा सै, मैं आड़ै ब्रांज हो ही जा सूं एकला, रोटी भी बणाओ, सब्जी बणाओ, घर का काम भी करो, नू थोड़ी चल्या करे बेटा काम। ठीक सै बाबू, जा आऊंगा मैं तो। अरे जा आइए यार, तू भाई उड़ै किम्मे ना कहिए, तू नू कह दिए कि मेरा बाबू थोड़ा गुस्सा में आ गया, बीपी हाई रह सै, और वो थोड़ा बोल गया, कह दे जी कोई बात कोनी, मैं माफी मांगू सूं। कोई ना बाबू। हाँ। ठीक है। बेटा नू कह बणा कर ना जिद्दे बात बण्या। हाय बुआ, अड़ै मन्नै क्यां खातर लेके आई है? पाला की तोड़नी थी, दो चार मुट्ठी तो तू तोड़ लेंदी खुद ए। ए बेटी, दो बात कर लेंगे और दो चिरणी पाला तोड़ लेंगे, कढ़ी बणवावांगे तेरी माँ पे। ठीक सै बुआ, बात तो के करेगी तू मेरे गेल्यां? मैं तोड़ दूँ पालक तो, मन्नै न्यू बता, तन्नै दूसरा महीना लाग गया घरां बैठी नै, तू ए बात कर ले बटेऊ तै। ए बुआ, रहण दे, यही बात करण आई ना तू। मैं के बात कर ली उननै, उननै कोना दिखता के घर बसाणा? अगर बुआ घर बसाणा दिखदा ना, तो इब तै पहली लेण नै आ जांदा, 2 महीने कोन काढ़ा। उननै ना जरूरत कोना, तो मन्नै के जरूरत है? मैं तो अपणा घर नै बैठी हूँ ना। ए बेटी, वो तेरी माँ तै डरदे ना आंदे, तेरी माँ के छो घणा सै। Our new कहा करे, एक चुप सौ ना हरावे। तेरी माँ का तो ढलदा सूरज तै, अर तेरा उभरदा, तन्नै घर बसाणा सै। उननै फोन नहीं करया तो तू कर ले। बुआ के फोन कर ल्यूं मैं, मेरा तो कोई जी करदा ना, कोई बात कोनी, उनकै अक्कल लाग जाण दे। अर रही बात मेरी माँ की, ये मेरी माँ तै ऊपर को होके मैं चली गई ना, अर काल नै कोई ऊंच नीच होगी ना, तो मेरी माँ उड़ै देखण कोन जा, बेशक जान तै मार दियो मन्नै। बेटी, तेरी माँ तै न्यारे और भी घर में दो सदस्य हैं, तेरा भाई, तेरी भाभी, तेरे ऊपर मरे जीवैं, बेशक तो तन्नै ऊं धमकांदे हों। बुआ, ये आज मरे जीवैं हैं, माँ बाप दिखैं ना, इतना भाई भाभी हैं, इनकै जाते भाई भाभी कोई किसी का ना आते, कितना दुखी पांदा हो, कोई झांक के कोन चाल्ला उड़ै। हाँ, तो मैं यही बात तन्नै समझाणा चाहूँ हूँ कि इसा काम कर, ये तेरे भाई भाभी तेरे पे सदा मरे जीवैं। क्यों? थोड़ा सो मीठा, एक बात बता, सब्जी में घणा नूण गेर द्यां, वा खारी लागण लाग ज्या ना। चाह में घणा मीठा गेर द्यां, तो उल्टी पड़ण लाग ज्या ना। घणी मीठी हो जा। न्यूए जिंदगी सै बेटी, घणा किसे के सिर पर चढ़्या रहवै ना, तो उसनै बोझ लाग ज्या सै। अर खास करके बेटी का, समझ मैं के कहूँ सूं। तो बुआ, मैं के करूँ इब? मैं तो मेरी माँ पर छोड़ राखी, मेरी माँ जिस तरह करेगी ना, उसतै इतनी कर लेगी। कोई बात कोनी, मैं कित्ते कोनी, पालक तोड़ ले माँ। ए, तेरी माँ नै तू भी कह सकै है, माँ, तू कर ले फोन, अक भाई किमे मेरा। बुआ, मैं तो उड़ै तै भी नाटी थी आण नै, जबरदस्ती ले आई ना, अक चाल, जिस तरह मैं कहूंगी ना, उसे तरह रहणा पड़ेगा। मन्नै नू ना कही थी कि तू मन्नै घर तै ले चाल, मन्नै नू कही थी कि इन्नै समझा दिए बिठा के, अक भाई नू नी करया करै। पर या तो सीधी नू बोली, चाल बेटी, झोला ठा। थोड़ा सा जहर जिंदगी खत्म कर दे, अर थोड़ा सा गुस्सा पूरे परिवार नै तबाह कर दे सै। ठीक है? कोई बात ना बुआ, मैं बैठ के सोचूंगी एक बार कि तू कब आता हो, एक बार फोन भी कर लूंगी, कोई ना। मन्नै तो बेबे न्यू कह्या करै, जिंदगी गुजार दी, सारी जिंदगी देख्या है कौन किसा सै, अर घर कुकर बस्या करै, जाए तो समझाऊं हूँ। मैं भी न्यू चाहूँ कि तेरा भी मेरा ही ढाल घर बस्या रहे। ठीक सै बुआ, करके देखूंगी बात। मैं तोड़ ल्यूंगी, तू रहण दे। थोड़ी ये तोड़ ली, घणी कोनी। हाँ, थोड़ी ये तोड़ूंगी, दो चार पत्ते। आ जा तो। माचिस पावै ना। ए सुनीता, माचिस ल्या दे। बेरा ना कित फूक दी भाई। चूल्हे धोरै, चूल्हे की माचिस नहीं। काकी। अरे संदीप। राम राम काकी। राम राम बेटा, ले कुर्सी ले ले। अरे कुर्सी तो के? आज के ठाया हांडै सै तू? अरे इसमें तो रसगुल्ले सैं। अरे थारे पीछे घर कोनी के? हैं। उनका अपणा परमानेंट गाड़ी आवै सै। अच्छा, अच्छा। तो उड़ै आणा हो गया, अर वो दुकान दीखगी, मैं कहा ले, मैं काकी तै मिल आऊंगा, अर रसगुल्ले है। तो न्यू बता, हाँ। क्यों खर्चा करा था? हैं? देख लिया, खर्चा करण का मतलब न्यू ही कह दे, भाई म्हारै मत आया कर, क्या अच्छा ना लगदा? अरे तेरा घर सै, किसे टाइम आ, दिन आ, रात आ, बता, तेरे तै दूर हाँ। तो काकी, खाली हाथ कौन घर नै आया करै, हैं? तो बढ़िया है, किमे लिया है, अर मीठा तो लेके जाणा चाहिए, कित्ते भी आओ जाओ, अर मीठी बात हो, फिर मीठा लेके जाता हो। अच्छा रे, मन्नै ना बेरा था, मेरा बेटा इतना समझदार है। अच्छा, न्यू बता के तू भाई बाहर तै आया है, गाम में तै आया है, हैं? अरे गाम तो अलग अलग सै काकी, थारे म्हारे। अर फिर मतलब नाराज सै तू, मैं ये ले आया? मैं तो खाऊंगी। बस तो फिर बढ़िया है भाई मेरी। बढ़िया है, तू रसगुल्ले ले आया, लाडू ना ले आया, ना तो करा। राम राम। क्यां तै आ गया? सुनीता नै लेण आया हूँ माँ। लेण आया है? सुनीता नै लेण आया है? हाँ। लेण के काम कर रहे हो तम, हैं? अर बात सुण, सुनीता नै कोन्या भेजूं, तेरे बाप नै भेज दिए, उस तै है मेरी लड़ाई। माफी मांगेगा ना आके नै, तो भेजूंगी सुनीता नै। पां पकड़ेगा काकी के, जिब भेजै, ना तो क्यां खातर भेजै? यो कोई भी हो, उस दिन मन्नै बेरा, मैं जा रहा था, इसी इसी जात तारी है म्हारी, इतना भुंदड़ा बोल्या है, इतना भद्दा बोल्या सै वो। अर मैं मेरी माँ तै बात करूँ, तेरा मतलब है के बीच में बोलण का? तेरी माँ पाछै बणी सूं, पहले इसकी काकी हूँ, ठीक सै? ना, देख लिया, मन्नै बेरा था, मुस्टे जाए भी ले खुद, इसका बाप इतना बोल रही हो के चुप रहेगा? अर जिब कड़ै चल्या गया था तू, जिब हम इसनै घर नै लेण गए थे या फिर समझाण गए थे? गया, डरता, कदे किमे कह दे ना। भाभी, बटेऊ आया, किमे चाह पाणी इसनै बिठाओ, न्यू थोड़ी कांदे लड़ण लागे। अर तू रे, या तो सही दिमाग तै पैदल। अच्छा, क्यां तै हूँ पैदल है? और के भाभी? मेरी छोरी की बात सै। और बात सुण मेरे, बीच में बोलण की कोई जरूरत कोन्या, मैं बात करण लाग रही हूँ ना, कोई ना बोलो, मैं एकली बोलूँ। हाँ, बोल। बाबू नै किमे कही, मैं गलती मानण लाग रहा है उसकी। तेरे बाप पै ना मांगी जा माफी, हैं? वो छतरी सै, उसकी जुबान छोटी हो जाएगी। भाभी, वो आ जाए। घर इननै बसाणा है, इसका बाप नै नहीं। इसका बाप के लड़ाई करके के काढेगी भाभी? छोरी का घर ए उजड़ जाएगा। अरे तू सारा लाण तै तो गया, समझाण तै तो लिख के और लगावै। गैल गया था, तलों तार देखी सै, बताता क्यों ना? भाभी, इसका आपका बस है। बुआ तो चुप हो जी, बताओ ना किमे, बुआ तो बोले बोले सै। मैं तेरा बस रह गए। हैं? मेरा तो बस ए ना रहा, जिब्बे तो कहूँ सूं मैं। मेरी बात तो सुन रे। और का तो बस जा सुथरी ढाल। छोरी का क्यों उजाड़े है तू? ए संदीप, बुआ ने जब बात का नहीं बेरा हो ना, हाँ। पहली बात तो बीच में बोलना ही नहीं चाहिए, ठीक है? अर पूरी बात का बेरा है। अरे उड़े चाय पाणी की पूछी कोनी उस आदमी ने, अर धक्के मारे न्यारे। तू आगे, तेरा काम बन गया ना, तू जा, यो घर म्हारा। क्या है? बनन ना माड़ा, तू तनखा लेना आया। हाँ, तो यो झोला ले गया था, दे दिया, इब जा। देख लिया काकी, बताए दियो रे, के भाई अड़े बड़ना कोनी भाई, बुआ। क्या तेरा बड़ना? ये तो फालतू बात करया करे। इससे पहले हम जामे थे भाभी, यो घर म्हारा। हाँ, तो फिर तेरा घर है तो। इसके। बात सुन, छोरी ने तो भेजू कोन्या। ऊं तेरा जी करे, तने कोई बैठाता हो घर में, तो बैठ सके है। ना भेजन तो मार राख ले तेरी छोरी ने, और सर पर धर के नाच। हाँ, नाच लूंगी। देख लिया, बोल। देख लिया अक्कड़, अक्कड़ देख ली तने। हाँ, भाभी, जिसा तेरा व्यवहार सै ना, इसा उस बटेऊ का सै। हाँ, बस तो फिर आन आन से ही टकरा रहा है। कमी तेरी सै। हाँ, मेरी सै। आए, तू बोल के न्यू कोनी कह सकती मैं जांगी, तने तेरा घर ना चाहिए बेटी? तो बुआ मैं के बीच में बोलूं, थम बड्डे बात करण लाग रहे, जब मेरी माँ का होगी उसे तरिया करो। तू सासरे जाओगी, तेरी माँ ने गेला लेके जागी के, पहले तो न्यू बता। ना, माँ ने कुण गेला लेके गया? तू लेके गई थी के माँ ने अपनी? हाँ, तो किसे की माँ तो घर भी ना बसे भाभी। ए उरी ना। तन्ने है ना, मेरी छोरी की भड़क लेने की कती जरूरत नहीं। मैं बैठी हूँ, मैं मर जा, हाँ, मैं मर जा ना, जब संभाल लिए किसी की संभालेगी। फिर मन्ने बेरा है, किसी तो भाई भाभी हो हैं और किसी बुआ हो हैं। बुआ तो किसी खाने में होती है कोनी। तन्ने न्यू बेरा है ना भाई भाभी किसे हो हैं, तो इस छोरी ने घाल दे, ताकि इसके भाई भाभी इसका आना जाना बनाए रखे। जीऊं सूं, और सब क्या पे कब्जा सै। अरे तू आड़े खड़्या के करे, जा। हाँ, चला जागा फिर तू इसका, हे बिल्या, बता दी। इसकी ठीक सै काकी, मैं चले जाऊं, फिर आऊंगा कदे, बुआ जाए पर जी बता दिए। हाँ, मर जा पाछा थारे उरे गोडे गड़ जा है ना। ना। भाभी, अच्छा ना करया तन्ने। तन्ने अच्छा करया रे, हैं? मन्ने जो सही लाग्या है ना, वो करया है। अपने घरां कर लिया करियो सही, म्हारा घरां ना करया कर। भाभी, म्हारा घरां मेरी चाल है बे। यो घर तेरा है यो ना? मेरा है। अरे छोरी का है। हाँ। तो इससे पहले मैं जामी थी। हाँ, तो और तेरे ते पहले तू आई ना, तो ऐसा की बात सुनी जाएंगी मेरे। ना भाभी, गलत करे तू। हाँ। और दुख पाओगी एक दिन, ठीक सै, देखी जाएगी। मैं पाऊंगी ना दुखी। देखिए दाता सिंगी लुगाई सै, हैं? एक बार भी न्यू नहीं के ना बटेऊ तन्ने गलत करया, छोरी के न्यू नहीं करना चाहिए था, हर्रा टाइप की। वो छोरे का और माजना खराब कर दिया। या बेरा ना कद लिकड़ के जाएगी। जीजी, के रोले हो रहे बाहर? रोले तो क्या हो रहे हैं भाभी, वो तेरा नणदोई आया था लेण खातर। आए थे? गया भी। गए? माँ और वे लड़ाई करण लागी फिर। फिर माँ लड़ाई करण लागी तो फिर वे आए क्या खातर थे? किमे करण भी आए होंगे। लेण खातर आए थे, फिर माँ नाट गई ना, बोली कोना घालूं मैं। जीजी, लेण आए थे तो थमने जाणा चाहिए था ना, माँ का नाटक क्यों हुआ है? घर तो थारा खराब होण लाग रहा ना। भाभी, मन्ने भी बेरा है कि मेरा घर खराब हुआ है, पर माँ के ऊपर को के मैं कौन सा काम कर दूँ इब? इब माँ इब न्यू कह तन्ने कोन जाणा और मैं चली जाऊंगी। कल नै उड़ै कोई बात होगी तो माँ तो मन्ने कोन देखण जा उड़ै। तम उरै आई हो, जब तक थमने थारी माँ एक बार भी मेरे तै प्यार तै बात करती देखी है? कोन देखी ना? मैं जा रही हूँ किते? मैं तो घर कूद के किते ना जाती, उरे रहूँ, क्योंकि मेरा यो ही ठिकाणा है। अरे हमने तम भूंडी कोन लागती? जब थमने दुख होवे है ना, तो पीड़ा म्हारे भी होवे है, लेकिन इसका मतलब यो कोनी होता कि घर छोड़ के आ जाए। भाभी। घर बार बार ना बसते। भाभी, मन्ने नू ना बेरा था अक इतनी छोटी सी बात का माँ राई का पहाड़ बना देगी। अगर मन्ने नू बेरा होता ना, तो मैं फोन करण की टाल कर देती। मन्ने तो नू फोन करया था अक माँ आके इसने ना समझा जाएगी, ये राजी खुशी रहण लाग जाएंगे। पर मन्ने के बेरा, मन्ने ही ले जाएगी अड़ तै। हर एक बालक ने ना अपने माँ बाप का स्वभाव का बेरा हो जीजी, और थमने बतानी नहीं चाहिए ये बात। क्यों बताया करो? धणी बीर का पर्सनल रिश्ता हो है, ठीक है, और उनकी आपस की जो छोटी मोटी बात हो है, कदी किसी तीसरा ते नहीं जानी चाहिए। और थम लेओ हो, और माँ के धोरै फोन कर दियो, माँ आज मेरा धणी नू बोल्या, नू बोल्या, के इज्जत रहेगी थारा धणी की माँ की नजर में? अगर काल थम चली भी गई तो भी माँ इज्जत ना करो उनकी, और ना नणदोई जी का मन में इज्जत रवे कि मेरी सासू है या के है। नू बेइज्जती करके थोड़ी ना ताड़ा करे, जुकर माँ ने बटेऊ ताड़ दिया, और थम भी कुछ बोली क्यों कोनी? फिर मैं बीच में के बोलूं यार, माँ मन्ने के बोलण दे, थमने बेरा कोन की माँ का, अक माँ का सुभा किसा है। कम से कम अपना खातर तो बोल सको थी, जब थमने लेके आई जब भी नाट सको थी कि माँ मन्ने तो समझाण खातर बुलाई, घर उजाड़न ना बुलाई। और जब नू ही बर्दाश्त करे गए ना जीजी, तो घर टूट जाएगा और उरे बैठ जाओगी, पीहर में पार पड़े कोनी। ठीक, चा दियो बुआ ने। देख, लासी घाली थी, या लासी भी चिप जा है। सुथरी ढाल धोनी पड़ेगी। अरे, आ गया तू? हाँ, आ गया। एकला, बोड़िया ने कोन लिया? काम करे थे बाबू, सुणाई तन्ने उनते, अर इबे जांदे कह मेरे ते हैं। अरे तो बेटा नू कही थी, माफी मांग लिए। मांग ली, पां पकड़न हो रहा था, पर सुणे भी, बोले तेरा बाप ने भेज, तेरा बाप हाथ जोड़ेगा। कह दे जी, नू थोड़ी करया करे हैं। जा तो और मरवाए दी उड़े सब के आगे में, जद्दे नाटू था बाबू तेरे ते जाण ने। अरे वो के चाहवै सै, वो आपकी बेटियां घर बसाणा चाहवै सै कि नहीं? मेरे तो या बात समझ में कोनी आ रही। वो करण के लाग रहे सै, ये गलती भी मान ली, छोरा भी भेज दिया। अरे हो जाया करे नू तू मैं थोड़ी बहुत, नू उसका राई का पहाड़ थोड़ी बणाया करे हैं। सासू तो बोले ही बोले, वो एक और जा रहा है उनका बाबू, जो तू कोनी कह था आड़ै आया था। वो कलिया रूठ है। हाँ, वो ना दबदा, वो तो उस घर का सरपंच बनण ने हो रहा है। अरे तो बेटा उसने कह दिया रे, नू कह दे, तू कौन सा तीसरा तेली सै, तू म्हारे बीच में क्यों बोलण लाग रहे? म्हारे आपस में रिश्तेदारी की बात है। बोल्या था, मेरे लिए सासू तो उसकी इस ढाल मेरे लिए थी, जणु वो बटेऊ है घर का अर मैं कोई हुए हूँ, गली का हांडता। मैं इनको चौधरण के भी जमा दिमाग कोनी, बेरा ना नाज खा सै अक ना गोबर खा सै। एक बार बोल्या था मैं बाबू, नू कहे तेरा बाबू आकी पां पकड़गा ना जद्दे भेजांगे, छोरी ने, ना भेजां कोनी। अच्छा, तो ये ब्लैकमेल करेंगे आप ही ने। बेटा मेरी सुण ले, एक तेरे लाख तै पां कोनी पकड़ूं। छोरा ब्याह राख्या सै। हाँ, मैं कोई उनका नू कोनी, अक दबेल सूं कोई, अर वो तेरा वीजा लाग रहा है ना, हाँ। 5 साल का, करवा ले उसने 10 साल का, कोई आंट कोनी। मैं तो भाई देख ल्यूं अपना, कर ल्यूं काम धाम, और के करूँगा, दुख पाऊंगा। चिंता ना करे बाबू। अरे कत्ती ये कोनी सोचते। पड़न दे, मैं चल्या जाऊंगा, तेरा किमे करवा दूंगा मुहूर्त। आ जा। अरे मूर्ख सै, समझ कोनी जमाए, नू कोनी के करण लाग रहे हैं। सुनीता। हाँ भाभी। कै दिन पार पड़ेगी नू? कै दिन ती तू मेरे गेल्या काम करवाए जागी? तो के करूं भाभी, इब मेरी चालती भी तो कोन्या। इब माँ तो कह दे कोनी जाणा, तन्ने कोनी जाणा। इब माँ तै ऊपर हो के मैं चली भी गई तो माँ फेर छो में आवैगी। अच्छा, जिसके ब्याही जा रही उसका बाप तै ऊपर होके आई भी तो थी, अर वो भी तन्ने मना ना लिया, तो इब तो गलती तेरी है। देख, अगर एक बार सामने वाला बंदा माफी नहीं मांगे तो ले नू हो जा भाई, कोनी मांगी। इब जब वो मांगण लाग गया, गोडे धरण लाग गया तेरे आगे, तो तन्ने जाणा चाहिए। अर जब माँ की बातां पर आवेगी ना सुनीता, पार कोनी पड़े, घर उजड़ जाएगा। उजड़ रहा है भाभी, इसते ज्यादा के उजड़ेगा? इब घर ना बैठ गई रे, इब दुनिया भी ताने मारने शुरू कर देगी। अक छोरी घर ना बैठ गई, के कमी है? अगले में तो कमी ना काढेंगे ना, कमी तो मेरे में काढेंगे। दुनिया तो ताने मारेगी, अर दुनिया के, शुरुआत घर तै हो जाएगी। कोई दिन में माँ खुद इन कहण लाग जाएगी, मेरी बेटी ने कोई ठौड़ ठिकाणा कोनी। देख, तेरी भलाई इसे में है कि तू उरे तै बैग ठा अर चली जा, क्योंकि अगर माँ तै पूछेगी ना तो माँ तो नाटेगी। माँ ने तो अपणी बेबे औलाद प्यारी लागे है, लेकिन माँ जीवे भी कै दिन गी, माँ तो काल ने मर जाएगी, पाछे तेरी जिंदगी खराब हो जाएगी। माँ जिद्दियां में चाल रही है, नू कोना ले प्यार तै समझा दूं। चल मानू हूँ कि मेरे ससुरे की आदत खराब हो रही है, उस तै आराम तै समझाती तो के बेरा समझ भी जाता, पर वाए बात है, इन्ने तो बाबू सर पै का खेल गया, इन्ने माँ कौन सा डाटां फिर, अर मैं इन्ने पड़ूं तो कुआ, इन्ने पड़ा तो झेरा, मैं कौन सा की मान लूं? देख सुनीता, सौ बातां की एक बात है, अगर एक माँ के ऊपर होके तू उरे आई अर माँ के सहारा रहेगी ना, तो काल ने देख म्हारे तै भी बुरी बण जाएगी, मेरे तै अर तेरे भाई तै। हम भी बेबे कत्ते ही मेर बरतांगे। ये ब्याहड़ी भाण हो चाहे बेटी हो, सबने भारी हो जा। तो इसते अच्छा तू अपणा बैग ठा अर चली जा। एक बार नणदोई ने माफी मांग ली, इब का तू मांग ले। ठीक सै भाभी, अगर तू इतनी कहण लाग रही है ना, तो आज मैं चली ए जाऊँ हूँ। और के, अर माँ तै बताण की कोशिश ना करिए, क्योंकि जाण नहीं देगी अर उन्हें गाल देगी। ठीक सै? ठीक सै। आ जा। देख लूंगी मैं। दो चार सूट घाल दूंगी तेरे। अच्छा, कबाड़ा बा जाड्ड में, ओहो, पाणी बहुत सीळा। मैं न्यू कहूँ सूं, करड़ा काम हो गया। बाबू। हाँ? राम राम बाबू। राम राम। तेरी दो, तीन, चार, पाँच, आठ, 10 राम राम। बाबू, नू क्यूकर बोलण लाग रहे हो? ठीक बोलण लाग रहा सूं। हैं? छोरा भेज्या, तेरी माँ के जवाब दिया? तो बाबू, इसमें मेरी गलती थोड़ी ना है, मन्ने तो कुछ ना कही ना। बेटी, तेरी गलती ना ना, तो मेरे छोरे की गलती थी? मेरा छोरा तो ल्याण गया था, उड़ै माफी भी मांग ली थी। हाँ बेटा, कोई बात कोनी, हाथ जोड़ के माफी मांग लिए। अर तन्ने भी सोचणी चाहिए थी थोड़ी बहुत। तेरी माँ ने धक्के मारे, उन्ने शर्म आई के? बाबू, मानू हूँ, मेरी माँ ने घणी सुणा दी थी, पर कोई बात कोनी, उसका भी गुस्सा हो रहा था। फिर इनने भी तो धीरी ना धरी, ये भी तो स्यामी बोलण लाग गए थे। कोई बात कोनी, मेरी माँ की तरफ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, गलती होगी। अच्छा, या बात बहुत हुई, माफी तो मेरे छोरे ने ही मांगी थी अर समझा के भेज्या था। तेरी माँ ने के जवाब दिया? अक तेरा बाप आके पाँ पकड़ेगा जिद भेजूंगी। वो इतनी बड़ी चौधरण होगी के, अक मैं उसके पाँ पकड़ूंगा जाके ने? तो बाबू, इब माफी मैं मांगण लाग रही हूँ, कोई ना, गलती होगी, दोनों तरफ तै हो रही है गलती। ये माफी मांगण की बात या सही, मेरी सुण ले कान खोल के ने। तेरी माँ ने जाके नू कह दिए, अगर मेरे पाँ पकड़ेगी ना, जिद तने इस घर में ल्याऊंगा, ना घर में बड़न कोन दूं। तो बाबू, थारी जिद्दी के चक्कर में म्हारा क्यूकर उजाड़न लाग रहे हो? इन्ने तो वा जिद्दी बांध रही है, इन्ने थम जिद्दी बांध रहे हो। तो तेरी माँ ने को समझाओ ने। तो कोई बात। पाँ पकड़वाओगी ना, शर्म आओ सै बात करनी तो आनी। एक आदमी हो जाया करे बाबू, उसके बराबर, उससे का बराबर हो जाके। हाँ तो कह तेरी माँ ने जाके या बात है, तू या तेरी माँ ने समझाओ ने, शिक्षा दे ने। अब तू की हो रही है माँ उन बरगी, मन्ने बताण आई सै। तो ठा के झोला, तेरे शर्म कोनी आई आंदे आनी? अब शर्म क्या होती बाबू, मेरा घर बसाना चाहूँ मैं बस, मैं कोन जाऊँ। तू घर बसा, और तो पहली तने 20 बै तेरा मुंह फूक्या, अब फोन ना बात ना करया करे, अपने घर में काम में ध्यान दे ले, तेरा काम में तो ध्यान कोनी, उड़े फोन मार दे, छोटी छोटी बात सारी, मेरे साले की चूल्हे ताई की बात बता दे, आज चटनी बनाई सै, आज सब्जी बनाई सै, आज नू करया सै, ये तो पड़ तुआड़े हो हैं, तेरा समझ में तो कोनी आवे। तो बाबू, इब गलती होगी, इब मेरी माँ दोबारा कोनी आवै। तो गलती हो जाए ना, उसकी सजा भी मिल्या करे है। तेरी यह सजा सै, यो बैग ठा और अपने घर ने जांदी रह, कोनी जरूरत हमने, समझ गई? क्यों मेरे पा घणी भुकवाओ सै? आ गया रे, मन में हो जी तो ये मानने कोनी, आपे आओ सै, आपे जाओ सै, हैं? अरे घर में किसी की सुननी चाहिए, आपे चौधरी हो रे साड़े, अपन मेरा पट्टा का ही काम और खुंडवा दिया मेरा, लाग रहा था काम। सोच के तो नू गई थी, अब चल कोई बात कोनी, गलती तेरे ते भी हो रही है, माफी मांग लिए, घर बस जागा। पर मन्ने के बेरा कि बाबू समझे ना गा, ना तो माँ समझती और ना बाबू। मेरी जिंदगी खराब होगी, मैं किस आगे जाके रोऊं? ये तो किम्मे ना रहा। इब घर ना जाऊंगी तो माँ नू कह देगी तो मेरे ते बिना बताए क्यों गई? अर उड़े भी रहना कोई फायदा कोनी, उड़े तो धक्के लागे लिए। इससे बढ़िया तो मर जाना ही ठीक है, कम से कम तन्ने ये दुख तो ना देखने पड़ेंगे। मेरी वजह से सारे दुख। के है यो? सुनीता, तू पागल मरण जाण लाग रही थी, के बात होगी? और के करूं, मरूं ना तो? जीण खातर कोई वजह भी तो कोना। जब जिंदगी खराब हो ली तो कोई फायदा कोनी मेरा जीण का। जीण की वजह कोनी तो मरण की भी तो कोई वजह होगी, किमे बात होगी। अर सुनीता, मरणा किसे बात का हल कोनी। जो कोई बात सै वा मन्ने बता या तेरे घर क्यां ने बता, कोई परेशान करे है, कोई दुखी करे है, किसे बात की चिंता है तन्ने तो वो बताओगी, जिब्बे बेरा पाटा, जिब्बे उस बात का हल लिकड़ेगा। किसने बताऊं? कोई सुणे जिब्बे तो, कोई ना सुनता। कोई ना सुनता, किसे तै बताण की कोशिश कर, अपना समझ के, सब सुनेंगे। किसने बताऊं? घर ना तो भाई भाभी कहवे कि सासरे जा, अड़े तेरे के है, कै दिन पार पड़ेगी। और आज सासरे गई तो सुसरे ने धक्के मार दिए कि तू अड़े के करण आ गई, अड़े तेरे किम्मे कोनी, तू उड़े जा। तो के बात? जाऊं मैं? काकी जीवे है अक मरगी? हैं? जीवंदी होगी। अर उनके कहण के ऊपर तो उड़े चली गई। धक्के लाग गए ना, मैं नू जाणू था उस बुड्ढे ने, कितना बुरा और कितना अच्छा है। अरे सुन, किम्मे कोनी, चाल घर ने, सारी बातां का हल मैं काढूंगा। मैं घर ना कोन जाऊं। तू मेरे कहण ते रुकणा कोनी उड़े तन्ने, बस मेरे कहण ते एक बार उड़े चाल, फिर मेरा काम सै, ठीक? पकड़ यो बैग अर यो फोन। बैठ। सुनीता, ए, ए। हाँ। सुनीता ना दिखती, कित गई? वो जे जाना था, उत गई। कित गई? सासरे गई अपना बैग लेके। सासरे गई? हाँ। क्यों? क्यों के था, उरे रह के फायदा के था, उनका घर उजड़न लाग रहा था। मैंने कह दी, मखा जाओ, उरे तो घर बर्बाद होना, अपना जाके घर बसाओ, रहो। क्या तै? तो ठीक सै माँ। तू दादी है के? माँ, ठीक सै। मैं बात करूँ ना भाई। चली गई। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी छोरी तै न्यू कहण की, अपना सासरे चली जा? बूझी थी तने? मन्ने उससे सिर्फ कही थी और उसमें खुद में हिम्मत थी तो वा गई। अरे अरे ताई है। ताण ने माँ, मन्ने उसके गेल आज ती कोई एड़ी मारी ना बात ने। अर उसने फैसला बढ़िया लिया है, ठीक सै, सासरे जाके ने। अरे ये तो तम चाहो थे ना। हम कोनी चाहवां थे, उसका घर बसवाणा चाहवां थे। हाँ, एक बात बता दे मन्ने, तेरे तै पूछी थी किसे ने? लेंती हाणा पूछी ना, अर भेजती हाणा पूछणी थी ना। तेरी क्यूकर हिम्मत होगी उसती न्यू कहण की, जा अपणा सासरा? क्योंकि उसने जाणा था, इस मारी उसने मेरे तै पूछी थी। कोनी जाणा था। हाँ, ना जाणा था माँ, सारी हाण वा आपकी क्यूकर मान लेगी? अर तन्ने राखणी थी के माँ उरे? हाँ। जिंदगी भर राखेगी उन्ने? नहीं, जिंदगी भर का के मतलब है? अगले की कोढ़ काढ के ना भेजूं है। अच्छा, वो माफी मांग ले, फिर तो मान जाएगी, हैं? फिर उनका हक बणा है माफी मांगने का। क्या हक बणे सै? नू तो बता दे उन्हें। गलती कर रहे हैं अगले। गलती कर रहे हैं, गलती कर रहे हैं। और देख लिए, वो फेर आवेगी, वो फेर आवेगी। माँ, एक बात बताऊं तन्ने? उसका दुख तै मतलब ना था, तन्ने अपणा अकेलापन दूर करणा था। तन्ने नू बेरा था कि तेरी उम्र होगी, तेरा कोई सहारा कोनी रह्या। तन्ने के सोची, तू खुद तो विधवा है, तेरी छोरी का और घर उजड़वा दे, वा तेरे धोरै तेरी तरियां रह लेगी, तेरा सहारा बन जाएगा, तेरा टाइम पास हो जाएगा। पर कौन चाहे करे? तेरी माँ चाहवे है के न्यू? मेरी माँ चाहवे है। मैं न्यू कहूँ छोरे, हाँ। फालतू बात ना करे, समझ गया? मन्ने बेरा है उस दिन के रोण लाग रहे हो जिस दिन तम इस झुंड में आई थी। एक बात थम भी सुन लो मेरी, मन्ने बहुत इज्जत कर ली है इनकी, लेकिन इनने मेरी इज्जत तारण में कमी कोनी छोड़ राखी। अरे मैं नहीं रुकूंगी इस घर में एक मिनट भी। हाथ ले कड़े। हाँ, देख्या, जो अपणी बेटी का गैल करा करो, वो ही मेरा गैल करण लागी। ना तो थारा नू बर्दाश्त होती कि उसका घर बस जा, नू चाहो मेरा भी उजड़ जाता है, आज उजड़े जागा माँ। पर एकली कोन जाऊं मैं, ने गले लेके जाऊंगी। हाँ, तो मैं तन्ने कहूँ। तैयार बैठा सूं, ठीक सै? तो पहले चले जाओ जब। अपना पुराना घर पड़्या सै, इसमें जाके रह लूं मैं। मैं न्यू कहूँ, जिसने जाणी बाट उसने किसी सुहावे खाट। लिकड़ो ने, पकड़ो पास। रोवेगी माँ, देख लिए एक दिन। बाद की बात सै। रोवेगा, कुण ना रोवेगा? बदतमीज सी, शर्म ना आंती, टाकल दीवा। जणु इस्से की चाल है। राम राम बेटा, राम राम। देख ले, लिया ना संदीप। आए, तेरे के मन मारी थी? क्यां तै झोला ठा के गई थी तू? बूझी थी तन्ने मेरे तै? हैं? की या ना पूछ के गई, जिब्बे तो मरण जा थी, डिग्गी में डाक मार के मरे थी, वो तो ठीक टाइम पे मैं पहुंच गया। हाय, आरजू तो न्यू कहती अपने सासरे गई है। सासरे? क्यों? गई थी मैं उड़ै, उड़ै मेरे ससुर ने धक्के मार के काढ दी। अब तेरी माँ मेरे पैरां में पड़ के माफी मांगेगी ना, उस्से दिन आ जाइए। और क्या करती फिर? बेटा, ये क्या है? गई थी फिर अभी? बुआ, तेरे तै पूछ लूं, तै न्यू कह थी कि घर इसने बसाणा है। आज या गई थी। ले, मार दिए के सुसरे ने धक्के। उड़ै जाके इसने माफी भी मांगी है, पर इसने, इसके धक्के लाग गए हैं। हाँ, तो इन दोनों की जिद्दी में लगे हैं धक्के। देख लिया। वो तो न्यू कह या माफी मांगेगी, अर या न्यू कह वो माफी मांगेगा। घर तो इनका उजड़ गया ना। हाँ, तो उजड़ गया। घर माँ बाप तै भी बस्या करे, धणी बीर तै ना बस्या करे। माँ बाप ने भी साथ देणा पड़े सै। माँ बाप सदा ना बैठे रहो भाई किसे के। सदा ना बैठे रहो। संदीप का भला हो, यो टाइम पर उड़ै चला गया अर या बचा ली, ना तो जान तै ना जाए। भाभी, तेरी अकल ने के ले गया? इब न्यू बता, उड़ै तो बहू छोरा भी न्यारे हो गए इसके मारे। अक या उनने भेज दी थी अर तू उनके सिर पर चढ़ गई। अर या ओड़ै तै भी आ गई बिगाड़ के ने। इब न्यू बता, इसका भी उजड़ गया अर तेरे तो तेरे बहू छोरा गए। मेरा के जा रहा है, मेरा तो सबके माड़े है, जाणिए गए। हाँ तो जिसने बसना था वह भी गए। इब एक बात बता, इस छोरी ने सारी उम्र राख ली के तू? अरे भाई संदीप, तू सदा का गेल लाग रह्या सै, उरे भी ओड़े भी। उजाड़न में तेरा भी हाथ कम कोनी इसका। इसने क्या कर दिया इब? भाभी, मन्ने तो न्यू लागे तन्ने किसे की जरूरत है कोनी। जो तेरे धोरै असली चीज सै, वो सै बिघन की खाट। इब न्यू बता भाई, इस छोरी के लिए ब्याह कौन करेगा? तू कर लेगा के? देखो, मैं इतना बड़ा ना होया हूँ कि ये फैसले ले लूं, पर जो थम कहो हो, इस छोरी की जिंदगी मन्ने खराब करी है, तो फिर मैं सुधारूंगा। हाँ काकी, मैं इसतै ब्याह करण नै राजी हूँ। मन्ने ना बेरा के दूज बर है, पर यो मेरा यो कलंक तो हट जाएगा जो बुआ लगाण लाग रही है कि मन्ने उजाड़्या है। अरे, न्यू किस तरियां हो सका है? हो सका है। ना तो म्हारे गोत मिलते, ना म्हारे गांव मिलते, ना म्हारे घर मिलते, ठीक है? पर इस छोरी की जिंदगी खराब कोनी होगी जो इसका सुसरा ने करा दी थी। हाँ, बस। यो ही बढ़िया है, रिश्ता खून का ना हो सही, अरे मन का भी रिश्ता हो सै। मन का रिश्ता। तू मन्ने बुआ कह सै, इसने काकी और इसने भाण, फिर भी ब्याह कर लेगा। वाह, हाँ, बहुत बढ़िया। देखो, कही कोनी आज ती, पर ईब थारी जो सोच सै ना बुआ, घणे दिन चाले कोनी। मन्ने ढंग तो यो ही लागे सै। अरे कोई भी न्यू कोन सोचा करे किसे का घर उजड़ जा। मैं तो सहारा बन के गया था काकी का। तू के सोचा है खड़ी खड़ी? दे ना जवाब। काकी, मैं ना जाणदा बुआ नै, मैं जाणू थमनै। मन्नै जाणै है ना, तो यो ब्याह एक तलाक तो मैं होण कोन्या दूं। मैं कोन्या अपने माथे पर कालस पोतूं, ठीक है? अरे दो बर को मेरे घर में आ जाकर मैं अपनी छोरी दे दूंगी। प्यार प्रेम था मेरी गेल्या, मेरी बेटी गेल्या नहीं, समझ गया? और के समझ के ब्याह कर लेगा तू? वो ब्याह सात फेरे लिए, 200 आदमी रोटी खाण आए, हैं? चलती का टूम घाली, वो ब्याह तो डट्या कोन्या, और तू बत्ता तो ब्याह ना डाट लेगा। भाभी, बातें की बात होया करे, मन्नै न्यू बताओ, थम दोनों राजी सो ना ब्याह करण में? तू किसी बात करण लाग रही है? रुक जा ना भाभी, बोले। हाँ बुआ। अरे तू रह। मैं भी राजी हूँ। हाँ? तो फिर ये तेरी माँ के कर लेगी? चलो, थारा ब्याह मैं करवाऊंगी। पागल है के तू? भाभी, ये नाबालिग कोनी, दोनों समझदार सै, बड़े हो रहे हैं। इब तेरा हाथ में फैसला ना रह रहा है, इनका हाथ में फैसला है। चलो। तो सुनीता, न्यू किस तरह कर सका तू? न्यू होया करे, जिस घर में लुगाई की चाले है, तन्नै बसाणा था ना, तो जिब्बे थप्पड़ मार के इसनै ओड़े छोड़ रे, बसावे रे, या कमी तेरी है। इब इनका ब्याह हो जाएगा, इनका घर बस जाएगा, तेरे सिर तै बोझ उतर जाएगा। चल। मेरी बात तो सुन, सुनीता। न्यू किस तरह कर सके है तू अपनी माँ की गेल्या? मन्नै के कमी छोड़ी थी? मन्नै तो माँ बन के नै तेरा साथ दिया था। और तेरे मन में इसी बेदन चाल रही थी तो मन्नै बता देती। छोड़ दी मैं तो एकली। बेटे बहू भी गए और बेटी भी गई। मेरी गेला ना होई या कहानी, या किसे गेला भी हो सके है। अपने बालक पर ध्यान दिया करो, क्योंकि माँ है ना, वो अपने बालक ने बहुत अच्छी तरिया जाणे है कि यो के कर सके है, कित जा सके है, कितने पाणी में है। अपने बालक ने समय रहते संभालो, इज्जत करो, अपनी बहुआं की इज्जत करो, ना तो वाए खराब माटी होगी जो मेरी हो है। या अक्कड़ होया करे ना, या आदमी ने लेकर डूब्या करे। तो न्यू कहा करे, फलदार वृक्ष होगा ना, वो हमेशा झुक्या रहेगा, और अक्कड़ होगी ना जिस पेड़े में, उन्नै आंधी उड़ा के ले जाया करे। जो हाल मेरा होया, आज पूरे परिवार में एकली रहगी, क्योंकि कोई भी साथ ना रहा। तो भाई, अपने घर परिवार का साथ रहा करो, सम्मान करया करो, एक दूसरे की इज्जत करया करो। ये हमारी छोटी सी पार्टी की तरफ से मीठी मीठी राम राम, और लाइक, शेयर, कमेंट कर दिया करो। राम राम जी।